नाज़रीन, कोट डीजे जी हायर सेकेंडरी स्कूल की इमारत ज़बून हुअण करे छित जा चापड़ किरण मामूल बणिजी वियो आहे। स्कूल के शागिर्दनि उस्तादनि मरम्मत करण जो मुतालबो कयो आहे। इन हवाले से रिपोर्ट कर रहियो आहे हसन रज़ा भमरो। जी नाज़रीन, असीं मौजूद आहियूं कोडी गवर्नमेंट हायर सेकेंडरी स्कूल कोडी में, जिते उस्ताद ऐं जेको आहे सो जेके शागिर्द आहिनि उहे सरापा एहतजाज आहिनि। शायदि हिते बिल्डिंग जो जेको आहे ज़बून हाल आहे उहा डेली चापड़ करण जो मामूल बणियल आहे। अचो त हितां जा जेके टीचर्स आहिनि ऐं स्टूडेंट खां ॻाल्हि ॿोल कयूं, छा चवणु आहे? हाँ, मां प्रिंसिपल गवर्नमेंट फैज़ हायर सेकेंडरी स्कूल गवर्नमेंट सिंध खां मुतालबो थो कयां त असांजी इहा जगह बिल्डिंग 2001 में असांजे हवाले कई वई आहे। स्कूल त तमामु पाकिस्तान खां अॻु जो आहे, पर 2001 खां वठी त को बि कमु न थियो आहे। छतियूं आहे रोज़ किरी रहियूं आहिनि, असांजी तालीम मुतासिर थी रही आहे। असांजी हाज़िरीअ ते तमामु घणो असर पइजी रहियो आहे। इहे शयूं असांखे महिरबानी करे जल्द खां जल्द पूरो करे ॾिनी वञनि। असांजो स्टाफ HST 10 ख़ाली पियूं आहिनि, 8 SS, हिकिड़ो SS कोन्हे को, 6 एसोसिएट प्रोफेसर असां वटि हिकिड़ो आहे। इहे सभु जेके बि असांजूं कमियूं आहिनि असांजे इदारे में, इहे महिरबानी करे असांखे पूरियूं करे ॾिनी वञनि त जीअं असांजो इदारो जंहिं नाले वारो आहे, जेको नालो रहियो आहे, इहो न सिर्फ़ु असां बरक़रार रखूं पर इनखे असां अञा वधाए सघूं। असांजे स्कूल जी बिल्डिंग तमामु ज़बून हालत में आहे। असां आला अमलदारनि खे अपील था कयूं त असांजे स्कूल जो मरम्मत जल्द में जल्द करायो वञे, असां जीअं असां सुठे नमूने तालीम पढ़ाए सघूं। मां असिस्टेंट प्रोफेसर आहियां गवर्नमेंट फैज़ हायर सेकेंडरी कोटी जी में। जी त असांजो हीउ स्कूल हिकिड़ो पुराणो स्कूल आहे, क़दीमी स्कूल आहे ऐं हिन स्कूल जी हिन वक़्तु हालत ॾाढी कंडीशन ख़राबु आहे। हर रोज़ जीअं त मुख़्तलिफ़ क्लासनि जा चापड़ किरंदा था रहनि, ॿारनि खे जान जो ख़तरो आहे। बराए महिरबानी, जीअं त असांजे स्कूल जो हाणे कुझु ॾींहं पहिरियों टेंडर बि थियो आहे, जंहिंजो ठेकेदार अञा ताईं ज़ाहिर कोन्हे, न स्कूल जो कमु थी रहियो आहे। जेतिरो थी सघे गवर्नमेंट खे असांजी अपील आहे त जल्दी जल्द ही कमु करायो वञे। इहा अपील आहे आला अमलदारनि खे त असांजे स्कूल में डेली सीमेंट जा चापड़ किरी रहिया आहिनि, जंहिंजे करे इलाही शागिर्दनि खे कुझु नुक़सान बि पहुचण जो ख़तरो आहे। जी नाज़रीन, हिते जेके उस्ताद ऐं जेके स्टूडेंट्स आहिनि उन्हनि जो इहो चवणु हुयो त हीअ जेका बिल्डिंग आहे तमामु पुराणी बिल्डिंग आहे। हाणे हिन जी जेका कंडीशन आहे उहा ज़बून हाल वारी कंडीशन आहे। हिन जा चापड़ किरण डेली जो मामूल बणियल आहे, जॾहिं त स्टूडेंट ऐं उस्तादनि खे जेको आहे ख़तरो बि आहे। हिनखे हिते जो उस्तादनि जो इहो चवणु हुयो त हिन स्कूल जो टेंडर थी चुको आहे, लेकिन हिन महिल ताईं न ई कोई इंजीनियर हिते ज़ाहिर आहे, न ई ठेकेदार आहे, न ई मटीरियल ॿियो उस्तादनि जो इहो चवणु हुयो त जल्द से जल्द हिन बिल्डिंग जो कमु कराए ऐं हिते जेको ॿारनि जी जेको ज़िंदगी आहे उनखे आसान बनाए वञे। कैमरा टीम अली शान सां गॾु हसन रज़ा भमरो, धरती TV कोडी जी।